प्रदेश युवा कांग्रेस रायगढ़ के युवा कार्यकर्ता आकाश मिश्रा के जिला पंचायत सदस्य बर अब क्षेत्रीय सहयोगी कार्यकर्ता मन के जोर हर चुनाव बेरा म लघियावत बेरा म दो पत्ती छाप ला प्रचंड मत ले जिताए बर जोर लगावत दिखाई देवत हे। अब सेक्टर पोलिंग स्तर म कांग्रेस के समर्थित प्रत्याशी आकाश मिश्रा ला दो पत्ती के निशान म दावेदारी कराए खातिर कांग्रेसी कार्यकर्ता सहयोगी संघ मन म बैठक रखे जावत हे, जहां बैठक के आयोजन म कांग्रेसिया टीम के बैठक हर जोर पकड़त दिखाई देवत हे। 28 जनवरी के दिन रायगढ़ के पुसौर विकासखंड के सोनिया शक्ति केंद्र के बैठक में आयोजन करे गिस, जहां कांग्रेस प्रत्याशी आकाश मिश्रा ला भारी प्रचंड बहुमत में दो पत्ती छाप म जिताए के जोर लगावत दिखाई दिस। जहां बैठक म क्षेत्रीय विधायक उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल के अगुवाई में बैठक के आयोजन ल किए जावत हे। बैठक के दौरान युवा कार्यकर्ता मन के सहयोग हर भारी भरकस दिखाई देवत हे, जहां 28 जनवरी के दिन बैठक आयोजन में क्षेत्रीय कार्यकर्ता आकाश मिश्रा के साथ म बीरेंद्र पंडा, धर्मेंद्र उपाध्याय, सनत पटेल, अलेख डनसेना, चंद्रपाल पटेल, मकरध्वज पटेल अउ अजय सिदार सहित सैकड़ों कार्यकर्ता मन के मौजूदगी में बैठक के आयोजन ल कराए गिस। मतदाता मन करा ले। जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 4 के जम्मो गांव ला हमन घूमे हन, पद यात्रा करे हन, घर घर जाके आशीर्वाद ले हन। जम्मो मतदाता मन के आशीर्वाद मिलत हे, ऐसे हम महसूस करत हन। और जन पकड़ ह कैसे हे भैया, दो पत्ती छाप के? मतदाता मन के घर जात हन, उनके आशीर्वाद लेत हन, तो जरूर हमरा लगत हे मतदाता मन के रुझान दो पत्ती छाप के प्रति हे, कांग्रेस के प्रति हे, माननीय मंत्री जी उमेश पटेल जी के प्रति मतदाता मन के लगाव हे, माननीय मंत्री जी के प्रति जो लगाव हे, ओकर लाभ चुनाव में। ठीक, धन्यवाद।